जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके बहुत बहुत स्वागत है मोर नया व्लॉग में। संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हूँ आप मन मस्त होहू। और संगवारी हो, अगर मोर वीडियो हा पसंद आही तो मोर वीडियो ला लाइक करहू, और मोर चैनल में नया होहू तो मोर चैनल ला सब्सक्राइब करहू। तो आज के व्लॉगिंग ला अभी बजत हे दोपहर के, अभी दोपहर के अभी 3 बजत हे संगवारी हो, और आज के व्लॉगिंग ला मैं अभी स्टार्ट करत हूँ। तो आप मन मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो, है ना। तो चलो आज के व्लॉग की स्टार्ट करथन, दिखात हूँ मैं यहाँ आज का का करहूँ अभी। तो मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो। ये तरफ दादू हा खेलत हे संगवारी हो, देख सकथो यहाँ पे बहुत सारा खिलौना रख के खेलत हे। का करत हस बेटा? बाबू, देख तो बाबू, तरफ खेलत हे संगवारी हो। और मैं छत से कपड़ा लान रही हूँ संगवारी हो, आज बहुत ज़्यादा धूप है तो करके मैं आज जल्दी कपड़ा निकाल रही हूँ, जल्दी कपड़ा सूख गे तो अभी मोला घिरी करना है कपड़ा। और ये तरफ पूरा सोफा मन के पूरा हेरा फेरी कर दे हे दादू हा, ठीक से जमाए ल पड़ही सोफा मन ला। तो बने रहो व्लॉग में। बाबू, का करत हस? ये तरफ दादू मोर पास आ गए हे संगवारी हो, देख सकथो। और का पकड़े हस बेटा? पिचकारी, पिचकारी पकड़े हे, खेलत हे। चल बता दे बेटा, तोर का नाम है, बता दे। दादू। हाँ, और ते हा का पढ़थस? दादू। 1 2। दादू। हाँ, और का खाथस बेटा? खवा। खवा खाथस? हाँ, और पप्पा कहाँ गए? पापा काम में गए। हाँ, और ते कहाँ के रहने वाला हस बेटा? गोपुर के रहेगा। चंद्रपुर? चंद्रपुर। ए तरफ दादू ह खेलत हे संगवारी हो। अउ बता बेटा, तोर पास कितना सारा खिलौना है? अबे किनारा बोले। चल तो 1 2 बोल, 1 1 बोल दे बेटा, बोल दे। चल पोयम सुना। मछली जल की रानी है, मछली जल की रानी है। बोल दे, बोल। हाँ, मछली जल की रानी है। बोल, बोल दे, बोल। अभी एकर मन नहीं है संगवारी हो, देख सकथो मस्ती करत हे, दिन भर मस्ती करथे या। ए तरफ मैं कपड़ा मन ला फोल्ड करके रखत हूँ संगवारी हो, देख सकते हो। क्या कर रहा है दादू? क्या कर रहा है रे? अभी शाम के टाइम होत हे संगवारी हो, और अभी मैं छत में आया हूँ टहले बर करके। और अभी दादू के पप्पा काम से आने वाला है, अभी लगभग 6 बज गए हैं। और संगवारी हो, मैं हा अभी फ़िलहाल तो अकेला वीडियो बनात हूँ। मोर सासू माँ सन बनात रहे हूँ पहली, तो फिर वो गाँव चले गए, तो फिर अभी मैं हा अकेला वीडियो बनात हूँ। और मोर पति तो अभी फिलहाल कैमरा में नहीं आए संगवारी हो, वो कोई कोई मतलब कैमरा में आना पसंद नहीं है करके वो ज़्यादा नहीं आए कैमरा में। तो आप मन सपोर्ट करहू संगवारी हो, है ना, मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू। और ए तरफ मोर बाबू भी आ गए हे, दादू हा। आजा बेटा, आजा। आजा। क्या नाम है? दादू बट। दादू बट, दादू बट, दादू बट। बहुत मस्ती करथे संगवारी हो, है ना? अभी मोर सब काम कंप्लीट हो गए, अब खाना बनाना है मोला। तो फिर चलथन, अब नीचे टहलना है करके आ रहे हम। तो फिर शाम के व्यूज़, अंधेला अंधेला आथे कैमरा में, देख सकथो। अरे, ये तरफ जाम के पेड़ है। देख सकथो चंद्रमा।